तिल गुड़ के लड्डू बनाए बर एकरा ले लेहूँ मेहा 1 पाव तिल अउ 1 पाव गुड़, दोनों ला बराबर मात्रा म लेहूँ। अउ ले लेहूँ 1 कप के आसपास फल्ली दाना, जेला भून के छिलका ला अलग कर लेहूँ। अउ ले लेहूँ 2 चम्मच घी। तो तिल ला बढ़िया से भून लेबो लगातार चम्मच चलाते हुए। तो एकरा तिली ह बढ़िया से भुंजा गे, एला अलग से प्लेट में निकाल लेथन। तो एकरा डाल देबो 2 चम्मच घी। तो एकरा घी ह बढ़िया से गरम हो गे, ओकर बाद डाल देबो गुड़। गुड़ ला मैं पहले से ही तोड़ के रख लिए रहे हूँ। तो लगातार चम्मच चलाते हुए गुड़ ला बढ़िया से पका लेबो। गैस के आंच ला कम करके लगातार चम्मच चलाते हुए गुड़ ला पकाना है। तो अब डाल दूँ आधा कप के आसपास पानी। लगातार चम्मच चलाते हुए गुड़ ला बढ़िया से पका लेथन। एकर आप मन ह देख सकथो कि गुड़ से झाग भी निकले लगिस हे। तो एकरा मैं ह गुड़ पके कि नहीं पके चेक करके देख लेथों। तो गुड़ ह बढ़िया से पक के तैयार हो गे। अब डाल देबो तिली। तिली ला डाले के बाद डाल देबो फल्ली अउ सबो ला बढ़िया से मिक्स कर देबो। लगातार चम्मच चलाते हुए सबो ला एकदम बढ़िया से मिक्स कर लेना है। आप मन ह एक बार ई तरीका से तिल गुड़ के लड्डू ला बना के देखो, जरूर से आप मन ला पसंद आही। तिल गुड़ के लड्डू ह खाए म बहुत ही स्वादिष्ट लगथे अउ बहुत ही आसान है तिल गुड़ के लड्डू ला बनाना। तो एकरा तिल गुड़ अउ फल्ली ह बढ़िया से मिक्स हो गे। अब बना लेथन लड्डू। तो संगवारी हो, लड्डू ह गरम गरम में ही बने जाथे, ठंडा होए के बाद लड्डू नहीं बने जाए, कड़क हो जाथे। एकर लिए हमन ले लेबो एक कटोरी पानी अउ हाथ म लगा के ही लड्डू बनाबो, ताकि हमर हाथ ह मत जले करके। याद रहे कि लड्डू बनाए बर तेल या घी के इस्तेमाल बिल्कुल भी नहीं करना है, पानी लेके ही मतलब लड्डू बनाना है। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। वीडियो अच्छा लागिस होही तो वीडियो लाइक कर लो, कमेंट करके बताओ कि वीडियो आप मन ला कैसे लागिस हे। साथ ही संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर लो।